जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ के जंगल म रोजाना आग के औसतन 430 सूचना वन विभाग तक पहुंचत हे। मार्च म ही जंगलन म आग के 1,34,014 सूचना मिलिस। बीजेपी के स्थापना दिवस बर पीएम मोदी कार्यकर्ता ला वर्चुअली आज करही संबोधित। आईपीएल म केकेआर अउ मुंबई इंडियंस के बीच शाम 7:30 बजे ले आज होही मुकाबला। रूस बर नवा प्रतिबंध लगाए बर यूरोपियन यूनियन के नेता आज करही मीटिंग। फीस जमा नइ कराइस त मुंबई के आईसीएसई विद्यालय ह लइका मन ला घंटों लैब म बैठाइस। प्राचार्य अउ शिक्षक ऊपर केस दर्ज। पाकिस्तान म शीर्ष कोर्ट ह अविश्वास प्रस्ताव बर संसदीय कार्यवाही के रिकॉर्ड मांगिस। आज फेर होही सुनवाई। सीएम के गृह जिला मंडी ले आज चुनावी शंखनाद करही केजरीवाल। भाजपा हर विधानसभा क्षेत्र म करही शक्ति प्रदर्शन। यूपी म गो अभ्यारण्य बनाए के तैयारी, 200 विधानसभा ले होही योजना के शुरुआत। जम्मू कश्मीर के त्राल म सुरक्षा बल अउ आतंकी के बीच मुठभेड़ शुरू, एक आतंकी ढेर। यूपी म गरीबों के सस्ता भोजन दे बर जल्द अन्नपूर्णा कैंटीन शुरू करही योगी सरकार। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।